संभालने के लिए हमारा कोई भी वारिस नहीं है। तो रानी किस तरीके से समझाती है कि महाराज, आप दूसरी शादी कर लीजिए, और क्या कहती है भला, सुनिएगा इस रागनी के द्वारा, क्या बता। बोली, मेरे कहे ते ब्याह करवा ले, ना ते पाछे धूल बटोलेगा। मैं मरगी ते सजन मेरे तू किसके तलवे रोलेगा हो? मैं मरगी ते सजन मेरे तू किसके तलवे रोलेगा? अरे मेरे कहे ते ब्याह करवा ले रे, मेरे कहे ते ब्याह करवा ले, ना ते पाछे धूल बटोलेगा। अरे मैं मरगी ते मेरे पिया बता किसके तलवे रोलेगा हो? मैं मरगी ते सजन मेरे तू किसके तलवे रोलेगा? ये कहने भाई, वीरू के। सुबह उठ के, अरे सुबह उठ के ताते जड़ में सजन कौन नुहावेगा? तेरी मुट्ठी भर के सेवा करके पिलंग पे कौन सुआवेगा हो? तेरी मुट्ठी भर के सेवा करके पलंग पे कौन सुहावेगा? दिखे 8 बजे सी बना रसोई, तन्ने भोजन कौन खुआवेगा? तेरा हांडे चून घल्या ढकणी में, किस तै टूक पुआवेगा हो? हांडे चून घल्या ढकणी में, किस तै टूक पुआवेगा? मैं चाली जा स्वर्गपुरी में, मैं चाली जा स्वर्गपुरी में, तू चारों कुण टटोलेगा। अरे मैं मरगी ते मेरे पिया बता किसके तलवे रोलेगा हो? मैं मरगी ते मेरे पिया बता किसके तलवे रोलेगा? हो, हो, और मेहरबानों, दूसरी कली में क्या समझाती है महारानी कि पिया जी, तू ब्याह कर ले, क्योंकि जो बुढ़ापा है ना, वो आसानी तै कटता कोन्या। और हमने एक वारिस चाहिए इस राजपाट को चलाने के लिए। और पंडित मांगे राम ने दूसरी कली में के लिख दिया और के बता दिया, बोला, ओ छोरे, धार काढ़ के, धार काढ़ के साजन मेरे, ताता दूध धरया जा सै, रोटी कैसी आवे मड़ाई, ज्यादा गरम करया जा सै हो। रोटी कैसी पकड़ रह्या सै किमे, कितना और पकड़ जागा हो। कितना और पकड़ जा सै किमे, कितना और पकड़ जागा। बहरा हो जा दांत टूट जा रे, बहरा हो जा दांत टूट जा, बैठा जीभ पकोड़ेगा। मैं मरगी तै सजन मेरे बता, किसके तलवे रोलेगा हो। मैं मरगी तै सजन मेरे बता, किसके तलवे रोलेगा। और मेहरबानों, चौथी कली में वो रानी सुनीति राजा उत्तानपाद को समझाती है कि पिया जी, आप जल्दी जल्दी शादी कर लीजिए, क्योंकि जब आप बिल्कुल बूढ़े हो जाएंगे तो आपको दुल्हन नहीं मिलेगी, कोई आपसे ब्याह नहीं करेगा। और मेरी बात सुन ले, दादा ने के बता दिया, के लिख दिया भला, हाँ। बैठे बिनी से, बैठे बिनी से अवधपुरी का ऊँट मटीला हो लेगा। कुण सा बहू दिवा देगा जिब नक्शा ढीला हो लेगा हो। कुण सा बहू दिवा देगा जब नक्शा ढीला हो लेगा। अरे उस दिन फूटा तेरा गुमड़ा, उस दिन फूटा तेरा गुमड़ा, कति पां कलीला हो लेगा। लक्ष्मी चंद